जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, नवरात्रि के पर्व चलत है। अउ आज इतवार, यानी कि चौथ अउ पंचमी एके दिन है। त आज पंचमी है संगवारी हो। त आज के व्लॉग में आप मन ला देखे ल मिलही पंचमी के वीडियो। त पंचमी में तो संगवारी हो, आप मन ला पता है, माता के पूजा अर्चना होथे, श्रृंगार चढ़ाथे, बहुत झन मन अष्टमी में भी चढ़ाथे। त आज महू आंव माता के पंचमी उपास, काबर कि आप मन ला मैं सुरुज में बताए रहेंव कि मैं पहला के दिन, पंचमी के दिन अउ अष्टमी के दिन 3 दिन रहिथंव अभी, इसे कहिके। त पंचमी उपास हो संगवारी हो। अउ मैं आज सोचे हंव कि नवरात्रि में व्रत थाली बनाहूँ, इसे कहिके। व्रत में मतलब जे जे चीज खा सकथे, जतका भी मोर से हो सकथे, चार पाँच छः प्रकार के। त चलो संगवारी हो, वही ला मैं बनाने वाला हूँ। त मैं कहूँ कि चलो वीडियो के शुरुआत कर देथन, ओकर बाद फिर बनाबो, इसे कहिके। त संगवारी हो, लइका मन घलोक मोर सन में आहे, अउ सुबह से ही इतवार के दिन तो आप मन ला पता है छुट्टी रहिथे लोग लइका के, पतिदेव के, सबके, त समय नहीं मिल पाए, त व्लॉग जो अभी से शुरू करत हूँ, अभी दोपहर के समय है। त चलो फिर चलथन घर में, अउ आज के व्लॉग में जो भी होही आप मन ला मैं दिखाहूँ। अउ आप मन ला जैसे कि पता है, इतवार बाजार हमर गाँव के है ना, त बाजार भी जाबो, माता बर सामान भी लाबो चढ़ाए बर, त शाम कन के पूजा अर्चना सब चीज आप मन ला दिखाहूँ मैं हा। बस आप मन व्लॉग बने रहो आखिरी तक के। वीडियो अगर पसंद आथे त साथ दो संगवारी हो, आगे तक सपोर्ट करो, वीडियो ला शेयर करो, लाइक करो, अउ ज़्यादा से ज़्यादा चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। त चलो फिर लगथंव आज के मोर काम बुता म। त संगवारी हो, मैं आ गे हूँ किचन म। अब मैं बनाना शुरू करहूँ आज के हमर थाली ला, जो कि आप मन ला मिलही एकर पूरा रेसिपी सीजी ब्लॉगर ममता में, है ना। त चलो संगवारी हो, शुरू करथन। का का मैं बनाहूँ पंचमी, त पांच चीज बनाहूँ, ऐसे कहिके सोचे हूँ। त चलो आप मन ह देखा, उम्मीद है आप मन ला पसंद आही। अउ जो भी आप मन कर उपलब्ध होही, जैसे भी आप मन के गाँव में आपके एरिया में मिलही, ओकर हिसाब से ही मैं रेसिपी बताहूँ। बहुत ज़्यादा मतलब महंगा वाले नहीं बताऊँ, ठीक है ना। त चलो शुरू करथन। त संगवारी हो, आज माता के भोग बर मैं बना हूँ खीर, वो भी का के, तिखुर के। तिखुर बहुत झन मन पूछथव कि का चीज के बनथे, का चीज के, त महूँ ह ना सर्च करके आप मन ला बताहूँ संगवारी हो। ए है ना, जो है जड़, कंद, मूल, ये सब चीज से बनथे करके महूँ सुने हव, पर एक्चुअल में का चीज से बनथे महूँ ला उतना ज़्यादा नॉलेज नहीं है। पर मैं ह पूछत हव कोई कोई मन ला, जे मन ह जानकार है एकर बारे में, ओकर बाद में आप मन ला बताहूँ, ठीक है ना, कि तिखुर सही में का चीज से बनथे। अउ अगर आप मन से कोई ये वीडियो ला देखत हे, आप मन ला पता है, त मोला कमेंट बॉक्स के द्वारा आप मन बता भी सकथव, ताकि मोला भी जानकारी हो जाए। त तिखुर ह फलाहारी होथे संगवारी हो, तेकर सेती एला कोई भी व्रत में खाए जा सकथे। ओकर बाद मैं ह साबूदाना के बड़ा बना हव, अउ ओकर बाद मैं ह बना हव संगवारी हो सिंघाड़ा के आटा के सोहारी। त ई सब चीज जो है फलाहारी संगवारी हो, त पंचमी में मैं ह उपास रहे हव, त संगे म ये सब चीज ला मैं बना के माता ला भोग भी लगाहूँ। त चलो पहली बना लेथन, ओकर बाद फिर माता ला भोग ओग लगाबो संगवारी हो। अउ आज के व्लॉग में जो भी होही आप मन ह देखो आखिरी तक के। साबूदाना के बड़ा के रेसिपी आप मन जाके देख सकथव सीजी ब्लॉगर ममता में। पूरा एकर रेसिपी ही संगवारी हो, कैसे एला बनाना है, कैसे कुरकुरा बनही, बहुत अच्छा से वो वीडियो है, जाके जरूर से चेक करहू अगर आप मन ला एकर वीडियो चाहिए ता। अउ तिखुर के बर्फी कैसे बनाना है या थालीपीठ, ओकर भी रेसिपी है, आप मन जाके देख सकथव। अउ तिखुर के खीर तो आप मन ला मिलिच गे है अभी जो नवरात्रि थाली डाले हों तेमे। त बहुत सारा रेसिपी संगवारी हो मोर चैनल में, आप मन सीजी ब्लॉगर ममता में चेक कर सकथव। ये देखो संगवारी हो, हमर थाली तैयार है, व्रत स्पेशल अउ एकदम फलाहार है। त आज मैं ह बना हूँ, आप मन ला मैं बता देता हूँ, जैसे कि आप मन ला शुरू से ही पता है होइस होही, है ना। त खीर बना हूँ संगवारी हो, का के खीर हरे, तिखुर के खीर बना हूँ, आलू के सब्जी बना हूँ, अउ रायता बना हन, वो भी कुम्हड़ा के अउ आलू के मिक्स वाले। ओकर संगे संगे साबूदाना के बड़ा बना हन, अउ बना हूँ संगवारी हो मैं ह सोहारी म, पूड़ी म, यानी कि का बना हूँ, सिंघाड़ा के आटा के पूड़ी। अउ जो भी मोर कर फल रहिस, मोर कर सीताफल रहिस, त मैं ओला रखे हूँ। एकर जगह आप मन जो भी फल वल है, वो भी रख सकथव। त पंचमी के हिसाब से मैं पाँच ठन चीज बनाहूँ संगवारी हो। एकर अलावा समा के चावल के भात भी बनाए जा सकथे। त मोर कर चावल नहीं रहिसे, त मैं नहीं बनाहूँ, नहीं त जरूर से आप मन ला दिखाए रहितों। त हमर थाली कुछ ऐसे संगवारी हो, देख सकथव आप मन, हाँ, है ना, बढ़िया दिखत है ना। त चलो, अब शाम के समय हो गया, पूजा वूजा के भी मैं तैयारी करूँ। तभी मोर लायल जाना है, का लायल जाना है, चुन्नी उन्नी अउ माता के श्रृंगार के सामान। त चलो संगवारी हो, चलथन अब। त रेसिपी तो बन गे संगवारी हो, अउ का सक लागे अब बड़कन बर्तन, अउ आ जाए बाजार, अउ अभी शाम के समय भी हो गे हे, त अब मैं धोहूँ जात हूँ बर्तन ला, ओकर बाद जाबो माता के श्रृंगार के सामान ले बर अउ बाजार से कुछ कुछ ले बर। त चलो, अब्बड़ कन बर्तन होगे, मांजे के तो मन नहीं करत हे, तभो ला कैसे करे, मांजे ल पड़ही ना। त चलो, मैं फट से बर्तन मांजथों, ओकर बाद चलथन बाजार। आपो मन देखो, ब्लॉग में आखिरी तक के बने रहो, काबर कि माता के पूजा भोग लगाना है ना, त जरूर से आप मन आखिरी तक के देखे करो, मिस मत करे करो, नहीं तो फिर अच्छा नहीं लगे, महू ला अच्छा नहीं लगे। अउ आपो मन हो सकथे कोई बहुत ही महत्वपूर्ण क्लिप ला आप मन मिस कर दो, है ना। त चलो फिर। त ये सांझ कन के समय हरे संगवारी हो, देख सकथव मौसम ला भी आप मन ह, संझा संझा आप मन ला भी देखे से पता चलत होय। त मैं आहूँ छत म कपड़ा हेरे बर। अउ आज हे हमर गांव के बाजार, त काव्या के पापा साग भाजी ला डरिस हे। अउ अब भी मोला गाड़ी के आवाज आइस हवे, त लइका मन चिल्लात मम्मी कहिके, तभी मैं समझे हूँ। त चलो फिर मैं कपड़ा उतार लेथों, ओकर बाद नीचे जाथों, फिर मैं ह जाहूँ श्रृंगार का एक करक माता के सामान लाए बर। त मैं केहूँ कि आज थकान लगत हवे, तिही जा सके के, त काव्या के पापा लेके आ गे हे। त एकरा कपड़ा मन ला मैं ह बढ़िया से झड़ा के ले लूहूँ संगवारी हो, ओकर बाद नीचे म जाके रख दूहूँ अलमारी में। अउ ए कपड़ा निकलई, कपड़ा धोवई तो ठीक ठाक हे, सुखई, निकलई, मोड़ के रखई, बहुत सारा काम, कपड़ा के काम ना मोला बहुत झंझट लगथे। त एकरा देख सकथो, सब कपड़ा ला बढ़िया से उतार दूहूँ, अउ एकर बाद चलबो नीचे मा। त संगवारी हो, मैं आ गे हूँ बाजार ला, अउ मैं हा मोबाइल ला बाजार नहीं लेगे रहे हूँ, काबर कि सामान भी खरीदना है अउ जल्दी आना है, इसे कहिके। त माता बर मैं सामान ला हूँ संगवारी हो बस, अउ कहीं चीज ले बर नहीं गे रहूँ, बस माता के सामग्री ले बर गे रहूँ। त चलो, अब मैं हा आ गे हूँ, हाथ मुँह धो ले हूँ, अब पूजा करथन, अउ जल्दी से कर लेथन, है ना, शाम के 6, 6:30 के आसपास भी हो गए हैं। त चलो, मैं पूजा कर लेथों, आप मन हा बने रहो ब्लॉग में आखिरी तक के। त एकरा संगवारी हो, सांझ कन के समय हरे, सांझ मतलब 6:30 से ऊपर ही हो गए हे। त चलो, मैं पूजा के तैयारी कर लेथों। अउ एकरा जो भी माता बर लाहों, तेला एक ठन थाली म रख ले हों। का का लाहों, आप मन ला मैं बता देथों संगवारी हो। अपन श्रद्धा जैसे भी चढ़ाओ। एकरा मैं हा ब्लाउज पीस लाहों, अउ लाहों चुन्नी, अउ माता के श्रृंगार के सामग्री जो भी हे, अउ अलग से चूड़ी ले हों लाल वाले, नेल पॉलिश ले हों संगवारी हो। अउ ये सामग्री में ना सब चीज हवय, माला वाला, आईना वाइना सब चीज हे, त ओला मैं ले ले हों पूरा सेट। अउ माता ला चढ़ाना हे कहिके, त ये देख सकथव, मैं पंचमी के दिन ही चढ़ाथों संगवारी हो। अउ एकर जो थाली मैं तैयार करे हों माता बर, पंचमी थाली, ओला मैं ले ले हों, काबर कि आज आय पंचमी, त पंचमी के दिन मैं ह चढ़ाथों माता ला श्रृंगार, त ओ दिन कुछ स्पेशल माता बर बनना भी चाहिए ना। त चलो फिर पूजा के तैयारी करथों अउ बढ़िया से माता के पूजा अर्चना कर लेथन संगवारी हो। त एकरा मोर बेटी ह आ गे हे, बाबू भी आ गे हे पूजा करे बर, अउ सोनम ह सो गे हे, नहीं त फिर वहू आथे शायद, ओकर आवाज़ नहीं आवत हे। त चलो फिर माता रानी के बढ़िया से पूजा अर्चना कर लेथन। अउ ये पेंट ला आप मन पूछत रहे हो ना कि कौन से पेंट हरे दीदी, जे ते ह माता रानी में लगास, ते ह बहुत झन के कमेंट आहे ये पेंट के ऊपर। त ये ह इंडिगो के गोल्ड पेंट हरे संगवारी हो, जे अधिकतर के दरवाजा उरवाजा, मतलब लोहा के जो गेट होथे ना, ओमे लगाथे ना फूल उल में, गोल्डन वाले, वही पेंट हरे, इंडिगो के हरे। आप मन ला मैं बता देथंव, बहुत झन के कमेंट आत रहिस बार बार कि दीदी कौन से पेंट के ते इस्तेमाल करे हस माता रानी ला पेंट करे बर, हमन ला बताबे जरूर कहिके। त वही हरे संगवारी हो, एक बार आप मन ह नेट में सर्च कर लो, या फिर कोई भी जहाँ आजकल तो अब दिवाली के तैयारी तो चलहीच है ना, त आप मन ला भी एकर जरूरत पड़ सकथे। बहुत बढ़िया पेंट हे एहा इंडिगो के, अउ एहा अगर आप मन 1-2 साल तक के रखो भी ना, फिर भी खराब नहीं होय। त मोला अच्छा लगथे पेंट ला, मैं हमेशा मंगा के मोर घर रखे रहिथंव। सिल्वर अउ गोल्डन, ये दो कलर में मैं ह हमेशा रखथंव। कोई भी जैसे मटका हे या कुछ भी चीज सजाना है ना, वो सब चीज बर। त देख लो आप मन, ठीक है। त एकरा संगवारी हो, चलो फिर अब माता के पूजा शुरू करथन। अगरबत्ती जला ले हों, दिया भी जला ले हों। एकरा पूजा होगे संगवारी हो। अब माता ला मैं चढ़ा देथंव चुन्नी, चुन्नी ओढ़ा देथंव। चुन्नी ओढ़ाबे ना तभे अइसे लगथे कि माता रानी कंप्लीट होइस हवे अभी। अउ मोला भी एकदम सूना सूना लगत हे शुरू के दिन से, पर मोर करा चुन्नी नइ रहिस हे। हर साल मैं माता शुरू दिन से ही से चुन्नी तो ओढ़ा देत रहूँ, पर ना ए साल जो चुन्नी मन रहिस ना नवरात्रि के, ओ सब ह दिवाली के सफाई में पता नहीं कहाँ रख डरे हव, ध्यान नहीं हवय। त चलो फिर माता ला सिंदूर लगा देथन अउ चुन्नी चढ़ा देथन, बढ़िया से बिंदी विंदी सब चीज़ लगा देथन। आज श्रृंगार के दिन हे त। त चलो संगवारी हो, ऐसे ही करथौं संगवारी हो मैं ह तो, अउ ज़्यादा कुछ मैं ह नहीं आए मोला, अउ जतका भी करथौं शुरू से ऐसे ही करथौं मैं ह, जब से मोर मायके में रहूँ तब से। त एकर लाल चूड़ी के महत्व होथे संगवारी हो, लाल के। अउ त मैं ह लाल चूड़ी ही लेके आहूँ माता बर, हर साल मैं लाल ही चूड़ी लेथौं। अउ मोला लाल कलर ना बहुत अच्छा लगथे चूड़ी में, काबर कि वो एकदम अच्छा चक से दिखथे भी, अउ वो ऐसे नहीं लगे कि वो खराब हो गई। कतना स्टोन वाले चूड़ी लेबे ना, वो सब खराब हो जाथे। परी वाले ल माता ल चढ़ा के बाद खुद भी पहन सकथस या फिर कोई ल दे सकथस, दान भी करे जा सकथे। एकरा जतना श्रृंगार के सामान पूरा एक ठन में पैकिंग हे, ओला मैं लेके आहूँ। अउ एकरा नेल पॉलिश भी लेके आहूँ, सब चीज ला मैं ह चढ़ा दे हूँ। अब भोग लगा देथन संगवारी हो, जो भी बना हन माता बर तेला श्रद्धा से, है ना। त चलो फिर मैं ह भोग लगा देथौं। आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आथे कि दीदी बाकी मन पूजा नहीं करे, इसे कहिके। त सबके अपन अपन श्रद्धा के बात हे संगवारी हो, कई झन करथे, कई झन नहीं करे। त मोर घर ज़्यादा कोई पूजा पाठ में ध्यान नहीं दे, मैं करथौं, एला आप मन ला बता देथौं। त ठीक हे, मोर पति देव भी पूजा पाठ कोई चीज़ में ज़्यादा ध्यान नहीं दे, नहीं करे ओमन ह। त ठीक हे, मोर शुरू से आदत हे ना, त मैं शुरू से ही करथौं, मइके में रहूँ तब से, त यहाँ भी मैं करथौं। त ये देखो संगवारी हो, माता बर जो भी बना हों, सब ला बढ़िया से भोग लगा देथौं। त एकरा मैं माता ला बढ़िया से भोग लगा दे हों संगवारी हो। अब चलो आप मन ला मैं दिखाथौं माता के आसन ला कइसे दिखत हे तेला, है ना। त ये देखो, बहुत ही अच्छा लगथे। अउ बहुत झन के ये भी कमेंट रहिसे कि बेडरूम में ते काबर रखे हस दीदी माता रानी के चौकी ला कहिके। त संगवारी हो, मोर घर अलग से पूजा रूम नहीं हे। जो भी देवता खोली हे ना, वो जो पुश्तैनी, जो हमर घर के देवता होथे ना, ओकर देवता खोली हे, त वहाँ मैं नहीं रख सकौं माता ला, तेकर सेती मैं अपन रूम में ही शुरू से रखथौं। त ये देख सकथो संगवारी हो, माता के दरबार ला कइसे मस्त दिखत हे। अउ ये पेंट बहुत सुंदर दिखत सच में माता में, है ना। त चलो फिर संगवारी हो, मिलथौं आप मन से मैं ह। त संगवारी हो, माता के पूजा अर्चना हो गे हे। अउ आज माता ला मैं चढ़ाए हों श्रृंगार। बहुत झन बहिनी मन ह कहात रहिस कि माता ला श्रृंगार भी चढ़ाए जाथे। त जी हाँ संगवारी हो, बिल्कुल माता ला श्रृंगार चढ़ाए जाथे। सबके अपन अपन तरीका होथे, कोई ह शुरू के दिन चढ़ा देथे, कोई ह अष्टमी को चढ़ाथे, कोई ह पंचमी को चढ़ाथे। त मैं शुरू से पंचमी को ही माता ला चुन्नी चढ़ात हूँ या बाकी के श्रृंगार के सामान चढ़ात हूँ। त एकर आप मन ह देख सकथो, आज मैं ह माता ला श्रृंगार चढ़ा हूँ और जो भी व्यंजन बना हूँ, वो सब चीज ला माता ला भोग लगा हूँ। त मोर पूजा अर्चना अब खत्म हो गे संगवारी हो। त चलो फिर अब प्रसाद व्रसाद ग्रहण कर लेथन, है ना, ले लेथन, ओकर बाद मैं आप मन से मिलता हूँ। अब मोला शाम करके खाना पीना की भी तैयारी करना है। त चलो का बनाहूँ देखता हूँ मैं ह। त बने रहो आप मन ह ब्लॉग में आखिरी तक के। त चलो संगवारी हो, चलथन अब। त संगवारी हो, मैं कह रहे हूँ कि खाना पीना भी आप मन ला दिखाहूँ, पर बिल्कुल भी हिम्मत नहीं हो पाइसे। आराम से बैठ के मैं बनाहूँ, वीडियो कराहूँ या स्टैंड में मोबाइल ला लगाहूँ, ऐसे कोई भी मन नहीं करिसे। त चलो संगवारी हो, ये व्लॉग इही करा होथे खत्म। मोला देव विदा, आप मन ह मिलता हूँ जल्दी एक नवा व्लॉग के संग। तब तक बर मया दुलार बनाए रखो, शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। त जय छत्तीसगढ़।